और काजा हो और खराम हो जाइबो तब मरदा मानत नहीं के रोज मार के बोतल आ जाता घरे। तो हमार गोपाल भैया कहले कि रौरे गिरिया दीदी बाकी है गाना होके ए राजा तारा जोरे गावे में कोनो दिक्कत नहीं है ना ना खड़ा हो जा हम बताओ तनी खड़ा हो जा खाली बता दे जीवन में हमरा खातिर मन रह जाए सम्मानीय मन के आइल बड़ी। हां हमर जीवन में एगो बहिन लिखे आ गायकी में मंच पर बहिन भाई ना चले लेकिन फिर भी जितना आज के गायिका लोग बा सब जना के सीनियर कलाकार है। कल्पना जी के छोड़ के शारदा सिन्हा जी के छोड़ के आज तो मजबूरी बा आ लोग के भी मजबूरी बा लोग जो देख ले बा तारा जोरे गावे में दिक्कत के भाई हे गाना हमने के संगे गाती है ए राजा आज पियो जोनी गाता हो खदा हो जइबो उन्हें ध्यान रखो लेकिन मर्दा माना नहीं थे दीदिया हो दारू पी के आइए जाता तब मेहररुआ एगो हम गीत गइले रही अरे गांजा छोड़ो दारू पियो बदलाया अपन लाइन हो बदलाया अपन लाइन हम में रही मुर्गी अंडा और चलई हवाई न हो और चलई हवाई क्या बात मिजाज बन रही अब रुको अब यही में हम अपन गाना घुसावल चाहते हैं। मेहरारू कहतिया कि ना मनबो मरद नहीं खन माना एगो हम अपन गीत गइले रही ई तो दूसरा के गीत ह गोपाल भैया के भरत भैया के गीत ह हम इहे लोग के गीत गाइला अच्छा लागेला हम गइले रही। मेहरारू कहतिया और पिया आज भी सुख